हाय फ्रेंड्स, तो मैं फिर से लेकर आई हूँ आपके लिए एक छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो। आज जिनके चैनल करा आई हूँ वो चैनल एकदम न्यू है, यानी चैनल पुराना है, मैं पहली बार उनका वीडियो लेकर आई हूँ। चैनल का नाम है वीआईपी कॉमेडी सीजी और जो कहानी है उसका शीर्षक है भैरा दामाद कोंदी सास के तमाशा। भाई, भैरा दामाद तो सबको समझ में आ रहा है, कोंदी सास सबको समझ में नहीं आएगा, क्योंकि जो मेरे यूपी के सब्सक्राइबर हैं उनको तो बिल्कुल समझ में नहीं आएगा। कोंदी मतलब अरे जिसकी जबान नहीं होती, यानी बोल नहीं सकता जो। बहरा तो मतलब समझ में आ रहा है, कोंदी मतलब जो बोल नहीं सकता। तो भैरा दामाद और कोंदी सास, ये उसका जो क्या बोलते हैं, जो शीर्षक है उसी से पता चलता है कि ये जरूर कॉमेडी होगा। अब आगे चल के देखते हैं, क्योंकि मैंने भी वीडियो देखा नहीं है, डायरेक्ट आपके साथ ही शूट करते हुए देख रही हूँ। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं, देखते हैं। अगर आप मेरे चैनल पर नए हैं तो चैनल प्लीज़ सब्सक्राइब कीजिएगा इसी तरह के कॉमेडी वीडियोज़ के लिए, और बेल आइकन भी प्रेस कर दीजिए ताकि जब भी मैं वीडियो लाऊँ आपके पास उसकी नोटिफिकेशन आते रहे। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। वीडियो का ओरिजिनल लिंक मैं मेंशन कर दूंगी, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। अरे हमर धान बेचा गे, धान हमर बेचा गे, बड़ मजा दिया गे, धान बेचा। हफा ले, हफा ले, हफा ले, हफा ले, हफा ले, हफा ले। जानते नहीं हो? वाह रे, मैं ये बोले सकती नहीं है। कोन भैंसी रे, हुदेल दिस मोला? भैंसी नहीं हुदेले, तोर सास हुदेल दिस। तोर सपना आथे वो, तोर सपना आथे जोही रे, तोर सपना आथे वो। ए भैरा ह अभी तक ले सुते हवे मार एकदम से। दोपहर कन तको सोही, संझा तको सोही, रात भर पूरा सोही। 10 बजे सो के उठी, तभो ले नींद, पता नहीं का नींद आवे। जय भगवान। ओती बर जातिस, खेत खार ला जाके राखतिस, कम से कम भैरा हवे त कुछ काम ला तो करतिस, कुछ काम ला नहीं करे, अइसन हे अलाल असन सुते रहिथे। न जांगर के न जंगरता के, अउ कुछ बनाबे ना तेन ला खाए बर अगुआ जाथे। अरे उठ ना गा, अउ ओती बर मोर सास ला देख, कोंदी, ओखर अलावा तो अउ कुछ हवे नहीं। कहाँ कहाँ मोर बाप हा, ए कोंदी अउ भैरा के चक्कर में मोला फंसा दिस। मोर ससुर हा अंधरा रहिस होही का, तइसे लगत हे। इखर पूरा परिवार के मन कोनो तो सही रहिस होही। कतका टाइम उठी? अरे उठ ना गा। हैं? मया करबो? वाह दे, मया करबो कहिके चंचला उठत हे, मया करबो कहिके नहीं कहा तो समझे। उठ जा, खेत ला राखबे। अच्छा, भीतरी में जाके मया करना है। तो कैसे हवस का तोरे को कनी समझ में नहीं आय करे का? काबर समझ में नहीं आय कथे? जा तिवरा खेत ला राखबे, तिवरा खेत ला। तिवरा जाना है? काबर वो? अरे यार, अब मैं का बताओं, ये डौका ला मैं कैसे समझाओं भाई कि कैसे का करना है तेला? मौका मिले तोला? का मौका हो? मौका? हाँ। इतना तो मस्त सुन के मौका ला। हाँ। अरे जा तिवरा खेत ला राखबे गा, तिवरा खेत ला। काका तिवरा वो? अरे भाई, का बताओं भाई, मैं तो लड़ी हूँ। मशीन ले, मशीन ले। तोर समझ में आथे कि नहीं बात है? अरे, तेरे मेरे प्यार की निशानी नहीं है, अच्छा है। हे भगवान, मैं का बताऊं रे? दे ला। हाँ। तो ना समझे? हाँ। अरे, तिवरा खेत में जा, तिवरा खेत ला राखबे, गाय गरु मन आके चर दिही तिवरा ला, तो फिर बैठे रहिबे एक तीर माथा धर के। ये काबर धीरे बोलथे, मोर समझ नहीं आय, एकदम से बोल लो। हे भगवान, अरे माइक लगा के थोड़ी न बोलों गा। तो माइक में कैसे करबे ते हा? अब माइक ला कैसे सुन डरे रे? इशारा करे तो समझ में आइस ना, माइक कहाँ थे? हाँ, हाँ, तो सुन, इशारा समझा। हाँ, हाँ, हाँ। मैं, हाँ। बोलूं, हाँ, बोलूं, हाँ। तेला समझबे, हाँ। समझबे, ठीक? अच्छा, मोर करा ज्यादा दिमाग है, तोर करा कम है, है ना? ठीक है। समझबे, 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 बुद्धि में रखबे, बुद्धि में समझबे। अच्छा, पापड़ बेलना है, ऐसे कह दिया ना? हे भगवान, मैं का गलती करे रहेंव भगवान, त अइसना भैरा डौका ल पाके मोर पूरा जीवन नर्क हो गए। देख बता। हाँ। टेबल। टेबल नहीं गा, खेत, पारे पार, पारे पार, पारे पार। अच्छा, खेत है। हाँ। खेत है। पारे पार, पारे पार। हाँ। ओमा, हाँ, भाजी, भाजी, तिवरा भाजी। अच्छा, धान ल सब लोग अपन डौका ल मारथस ते। तो तहूँ तो एकदम समझदार हो, तेखर मारे तोर खातिर मोर इतना स्टाइल से मेकअप कर रहे हो, तेन ह बिगड़ गे निपोर कहाँ के। हाँ। अब सुन। हाँ। तिवरा भाजी। तिवरा भाजी, भाजी। तहाँ ले बटकर निकलही, ऐसे छोलबे, ऐसे खाबे, ओला साग रांधबे। अच्छा, ओ मटर रखे तेला लान त मैं खाहूँ। खाए बर तो एकदम जांगर ह चल जाथे। मटर रखे तेला लान, मैं खाहूँ कि कहत हो। का बताओं भगवान। डंडा। हाँ। डंडा। हाँ। डंडा। हाँ। एला का कहिथे? चीज। अच्छा, एमा मारबे? नहीं। का? फूल चढ़ाहूँ। अरे, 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 कोन मटर को मारथे? ऐसे मारबे ते? मैं मारथों। अरे, का मुसीबत है? ठीक से समझा, का करना है? अरे, खेत हवय ना हमर तिवरा खेत। खेत? खेत। हाँ। ओला राखे ल जाबे नहीं तो भैंसा हमर घर, ए दे गरवा, गरवा, गरवा। हाँ। हाँ, एला लेके जाना है, चरिहूँ। हाँ, लेके जाबे, चरवा देबे पूरा खेत के तिवरा ला। हाँ, ठीक है, मैं जाता हूँ, हाँ। रुक, मार, गरुआ मन ला चराए जाथे। अरे, मैं समझ गया, रुक। अरे बाप रे, हट। No, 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 no. का करत हस तैं? एती। का करत हस? नाचत हूँ। कोन किहिस तोला नाचे बर? ऐसे कहता हो। बाप रे। हे भगवान, अब मैं पूरा पागल है वो प्रभु। भगवान। आशीर्वाद है। मालिक, हाँ। अब तोला जेन करना है दाता तेन तैं कर। हाँ। मैं जात हूँ। हाँ। पहली मोर सास ह मोला पागल कर देत रहिस हे, अब आज तैं ह मोला पागल कर दिए। हाँ। अब तोर जेन मन परे तेन कर। हाँ। मैं ह जात हूँ तिवरा खेत। एक बार में समझाथे। ठीक। ते जात हस? जा। हाँ? अब कैसे समझ गए? ते इशारा कर, मैं जात हूँ ऐसे के क्या? मैं पागल हो जाऊँ भाई। हाँ। ये नाटक कहाँ हो गया? हाँ, का कहिथे तो मोर समझ में नहीं आवत है। हे भगवान, मैं का बताऊँ भाई, कहाँ कहाँ मोर महतारी को मुनिया मोला फंसा दी, अब मैं कैसे समझाऊँ, का कहत हस? नमक नहीं डाले हस। त हरदी नहीं डाले हस। बन गे साग ह, उतार दो। हे भगवान, मोर तो करम फूट गे भगवान, मैं का बताऊँ, का कहना चाहत हस भाई? एक तोर बर कुछ पेन अउ कापी ले आव का, लिख लिख के मोला बता देबे त। हे भगवान, तो छोड़ो, सुन बता दे। सुनबे मोर बात ला। मोला पैसा दे, मिर्चा लाहूँ अउ धनिया लेके आहूँ। मैं का करूँ भगवान? अरे पैसा दे ना। मर जा डोकरी का। कोनो महूँ ला पटा लावो। ए दे। जैसन उठाओ, फेर सो गे। ए जी, उठ ना। फेर का कहेंगे वो? का कम किया है? घर में कुछ नहीं है। अरे यार, का हो गई? उठ ना जी, मोला पैसा दे ना जी, मैं जहाँ मिर्ची अउ धनिया लेके आहूँ। अरे टमाटर है, आलू है, वो का चाहिए? अरे मिर्ची धनिया नहीं है का? अरे कल जो तो तब बंगाल ला हो का है, जाओ का चाहिए? ओहो, ओकर बात नहीं करत हों गा, मिर्ची अउ धनिया नहीं है। अरे मैं ला के रख दूँ। बिना मिर्ची धनिया कैसे बनाबे साग ला ले? अरे टमाटर ला काट के डाल दे ओका। हे भगवान, टमाटर ला काट के डाल दिहों गा। हाँ। मिर्ची अउ धनिया नहीं है। अच्छा, लहसुन ना, वो डब्बा में हवे, देखबे ध्यान से। ओ भगवान, तो मुंह ला जैसे कुटी कुटी काट के ना, कोनो दिन साग बना। हाँ, ये वाला कुटी कुटी काट के डाल दे दो। हे भगवान, मैं का बताऊं? अरे काट के ही तो डाले हों प्रभु, मिर्चा अउ धनिया नहीं है तो कैसे मिठाही साग हा? तो भगवान है का बनाही, वो का बनाए बर, ते बनाबे ना वो सब्जी वो। कौन सा शब्द में समझबे तैं हमर प्रभु? हैं? भगवान ला सोरिया तो मनोकामना पूरा होई। चुप रही, समझे? तबे सुते रहो, काबर उठाते हैं? अरे, अरे, मोर काबर बात अरे, वाह रे, बेटा के मया, बेटा मया तो एकदम से। का मरही दादा। दादा, कैसे करथस दाई तैं वो, मोला जान दे ना वो। वाह रे, ये बोले शक्ति नहीं है, भागे एकदम लड़े पर। छोड़ दे भाई, मोला जान दे। मैं सूत जाओं। हाँ, ठीक। हाँ। चल दादा, गली खोर ल बहार लेथों। ये दुनों झन के चक्कर म रहिहूं तो बहारे वाला नहीं पाहूं। पूरा कामे ल भुला जाहूं मैं अपन। एगो बाहरी ह मार मोरे अतका बड़का हवय दादा, कैसे कैसे करके बहारा समझ में नहीं आवत। कोन भैंसी रे, हुदेल दिस मोला? हे भगवान, तोला का हो गे? का दिक्कत हे मोर से, तोला ले बता। तोर आँखी नहीं दिखत, बाहर आता। मैं का बताओं, अरे, कभी तो के का हो गे वो, का हो गे, का परेशानी बता? 10 बजे बहारत हस कहत हवस। तो ले तो बता, तोर तो जांगर नहीं चलिस बिहनिया ल बहारे के। जब अतेक पान के चिंता हे तो खुद आके नहीं बहारे सके हवस। वाह रे, का बताओं भगवान मैं, हाँ? तो जा तो डोकरी, नहीं तो मोर दिमाग चाट के रख देथस तैं। तो मैं कैसे करा नहीं पा? मैं जा। ए फूलमती, फूलमती। अब धान पान तको ह तो मस्त मिसा टोरा गे। अब अपन डौका ल बोलना चाहिए, चल जी मइके से आते हैं घूम के, ऐसे कहिके। अउ जाहाँ एक दू दिन के नाव लेके जाहाँ अउ बने कम से कम एक आध महीना रह के आहाँ। कम से कम एखर से तो फुर्सत नहीं हो दादा। दिन भर बोल बोल के ना मोर कान तरी म एकदम से घंटी बजात रहिथे। भगवान, मैं का करों, समझ में नहीं आथे। बिहनिया तो भैंसी वैसी मन सना के मोला हुदेल दिस दादा। अभी तक ले पिरात कहनी हवा। कुछ खवावत पियावत नहीं है। लटपट के चिप्स ला खावत हूँ। तो बोलहाँ, लेकिन कतना टाइम बोलहाँ? अभी देखो कति गए हे भैरा ह भाई, एकदम से दिखतेच नहीं है। कोनो कोंटा म सुते होही। रुक जा, देखत। ए दादा, ए भैरा ल देखत हे, चटर्रा ल धर के सुत गे। मोला तो ए टेंशन हो गे हवय। मोर सास ल तो एक घाव ए, उ, ए, ऐसे कर दो तो समझ जाए, तुरंत देख जाए। लेकिन देख भैरा के टेंशन हवय, सुनही धुन नहीं सुनही, पता नहीं कतेक मुश्किल में मानही, त फेर मोला अपन गला ल चिल्ला चिल्ला के ना खराब करे ल पड़ही। ए गा, भैरा। हैं? काय? उठ जा गा, घाम ह ना माथा में आ गे हवय। अच्छा, भीतरी में जाके सुतना है। जब देख तब खाली सुतबे चे, अउ कुछ काम नहीं कर सकत। अच्छा, भीतरी में क्या करना है? चल। ओहो, चुप कर। एको कनी तोर लाज शरम लगथे कि नहीं? हाँ, ले तो बता। अब सुन मोर बात ला। हाँ। धान पान, धान पान जी, धान पान। हाँ, गोबर कर डरेस। हे भगवान, मैं का बताऊं रे? गोबर नहीं जी, गोबर नहीं। हाँ। धान, चाउर, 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 धान। अब पक गए, खाना है, चलो। खबर नहीं तो बैठे खाना खाए बर तो एकदम टिंगटिंगा जाथे, जे कनिक मा। सुन बतात हूँ, देख, धान पान सब हवा, मतलब, मिसा कुटा गे हवय, है ना? हाँ। समझ गे ना? त अब मैं हा, अब तैं हा, मइके जाबो, चल हमर। अच्छा, ते अउ मैं घूमे जाबो, खाना बन गे हे यानी कि आ खाबो। हाँ, घूमे ला जाबो, लेकिन मोर मइके, मोर मइके, भैया मोर, भैया, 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 राखी, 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 भैया। त मोला काबर राखी बांधा हो? तोला नहीं बांधत हो रे जोजवा। त? अरे मोर भैया, ऐसे राखी बांधे हो ना, मोर भैया, भैया, भैया। हाँ, तोर भैया बांधे रे। हाँ, मोर भैया मन घर जाबो दुनों को। चल। नहीं जा। जाबो जी, जाबो। सुन जी, 2 दिन, 2 दिन मा आ जाबो, फेर वापस आ जाबो 2 दिन। 200 रुपया लगही, 200 रुपया हे कि नहीं मोर करा अभी? मत दे तैं, मैं अपन मंगलसूत्र ला गिरवी रख के। एला बना, खाबो। एला का बनाना? एला घोर। घोरा? हाँ। घोरे ल कहत हे? हाँ। तोर मुंह में जैसे पिचबो तहाँ बता दिए हंव। ज्यादा तक बात मत करे कर भैरा, बता दिए हंव। सुन, मोला मइके जाना हे, मतलब जाना हे, अउ मैं जाके रइहूं, तैं ह नहीं जास त मत जा, मैं चल देथंव, 2 दिन में आ जाहूं, ठीक हे? तैं ह अभी इहिंचे रुक, बाद में सुनबो। अरे बाद में नहीं ना जी, मोला जाना हे, मतलब जाना हे, मैं कहत हंव त। त जा के तैं खा ले, जा न, मैं नहीं खांव ना, अभी भूख नहीं लगत हे। अरे नहीं ना जी, भगवान, मैं का बतांव, मार भैरा तैं ह। कहाँ सुते रहिथंव, तेला उठाथे जबरदस्ती। दाई, दाई वो, मैं अपन मइके जाहूं दाई। आय? मैं जाहूं दाई। जान दे ना वो। ओहो, दादा, 2 दिन ले नहीं खा सकबे अपन बेटा ला? एक काम कर दाई, मैं तोर बेटा चल देथन, ठीक हवे? चुप रह दी, ले अपन अकेला रहिबे, रांधत रहिबे, खात रहिबे। चुपचाप रही, समझे, मैं जाहूं चे। तैं बने करे राम, मोला मुसवा बनाए। एकदम अच्छा दिखत हे। अच्छा नहीं बोला? हाँ। ये सही बोला? अरे हमर धान बेचा गे, धान हमर बेचा गे, बड़ मजा जी आगे, धान बेचा। हफा ले, हफा ले, हफा ले, हफा ले, हफा ले, हफा। भैरा नहीं तो कहाँ के, मइके जाबो, चल। अच्छा, भीतरी में जाना हे, चलो। मइके, मइके, मोर मइके। हाँ, तोरे साथ प्यार करूँ ना, काकरो साथ नहीं करूँ मैं। का बताओ रे? चल, हमर मइके जाबो। अरे, चल, मैं लेगा। रुक। मैं गरीब हूँ। अच्छा, पहले सब मोला देख। तो वैसे भी तो तैं जनम के भिखारी हवस, तो कम से कम मोर मइके जाबो, तब थोड़ा अच्छा से ही पहिन। नहीं, ठीक है, चल। ठीक है? हाँ, ठीक है, चल। हे प्रभु। चल भाई, चल। हे भगवान, गरु लगे लगी था। चल। चल। बने करे राम, मोला झोलटू बनाएस। गाना तो सही रहा, बने करे राम, मोला अंधरा बनाए, ऐसे कह। बने करे राम, मोला बनाए। चल। हाँ। तैं कुकुर उकुर जनमात रहे का? एकदम चाटे चाटे असन करथस, दुरिहा नहीं रेंग सकत हवस। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। हाँ। सीधा रेंग, बता दिया। हाँ। हाय, ए दे दादा, अपन मइके गाँव आ गेंव। अउ सामने मोर घर तको दिखत हे। हाँ। हाँ, चल आ जल्दी। चल। ए, सुन ना। हाँ? ए बाबा, पाँव पर के आत हूँ। ठीक है? ले जा। पाँव पर बाबा। आओ, सब बने बने ना? हाँ, हाँ। हाँ, हाँ। आओ, खा पी ले रे। हाँ, नहीं, नहीं, नहाए खाए नहीं, फिर नहाऊँ खाऊँ। अच्छा, अच्छा, पीना भर चलथे, खाना नहीं चले। हाँ, वही जानत रहेंव मैं। हाँ, बीड़ी, बीड़ी, बीड़ी। हाँ, बीड़ी नहीं पियो जी। हैं? अच्छा, ऐसे का मैं बीड़ी नहीं पियंव, सिगरेट पीथंव, लेकिन का करबे? तोला देखो मैं बीड़ी पी एक सुख। हाँ, ले का है, का? इही गाँव मोर ससुराल हे। हाँ, ले का है, का है, का? बाई लेके आओ। हाँ, ले का है। घुमाए बर। आज हमर घर पच्चो पानी पी ले आओ। हाँ। हैं? ओ पानी थोड़ा मिला के देबे तब तो पीथों। हाँ, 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 दे दे। होई? लान तो जा जल्दी। हाँ, हाँ। चिलम बने। हैं? चिलम। काला का? चिलम गांजा। ठीक है? ये? नहीं चले। नहीं चले। सिगरेट चलथे, सिगरेट। खोजे लगी। सिगरेट खोजे ला पड़ही। हाँ, ये डोकरा ठीक नहीं है। वो कम सुनथे। मैं बढ़िया का बात करथों, लेकिन वो नहीं सुने। ले चलही। त रखे रहिबे एको कनिक। हाँ। शाम के आओ ना, हाँ। त देबे मोला। हाँ। हैं? सिगरेट। ये दे। सिगरेट मिल गई। ले। सिगरेट मिल गई। हाँ, बाद में पीहूँ मैं। ये कहाँ, कहाँ है? अभी नहीं पीहूँ ना। हाँ। ठीक है, मैं जात हूँ। हाँ। हाँ, पाँव परत हूँ। हाँ। रखबे लेकिन पक्का ठीक। साले डोकरा मोर ले ज्यादा भैरा हे। हाँ, कहाँ साले कानून मिल जाती है। चल जल्दी, भैया देखत हे। बहरा दूसरा में बहरा बोला। जल्दी। का बोले तो बाबू? खुश रहो, खुश रहो बेटी, खुश रहो। तैं ह का बकवाय रखत हस? ठीक है, बाबू के। खुश रहो, खुश रहो। अउ सब बढ़िया बढ़िया बेटी? हाँ, सब बने बने बाबू। हाँ, अउ का काम बूता चलत हे? का काम बूता चलही, ये दे घरे में तो रहत रहे ना, मिसाई कुटाई हो गिस हे, तो मैं सोचे घूम के आ जाऊँ बाबू घर से। नहीं, बढ़िया करे बेटी, बढ़िया करे। फोन नहीं करे वो एको दिन? नहीं करे हँव बाबू, आ गे हँव। अउ तैं बता ना बाबू। अब मोरे तो बढ़िया बढ़िया हमन सब कोई। हाँ, हाँ। हाँ, तोर अम्मा ओती बर मिल गए हवय। हाँ, हाँ। हाँ, का बढ़िया बढ़िया रखे नहीं दमांद बाबू ह। अब का बढ़िया रखही बाबू? हाँ। ओला तो बाते समझात ले पूरा दिन ह गुजर जाथे। बढ़िया रखे के मौका अच्छा नहीं आय करे। हाँ। ना कभू रखे हे मोला बढ़िया से। मैं बहुत अच्छा हूँ। हाँ। बढ़िया हूँ, मजे में। वो दे, सुने उने नहीं है, अब मैं बहुत अच्छा हूँ। हाँ, हाँ। वैसे है एकर अम्मा कोंदी, ए, ओ, ए, ए, आ, ओ, ए, ए, ऐसे करत रहिथे। नहीं, दाई घलो अच्छा है। हाँ। हाँ। ले, बढ़िया है। पूछिस तो दाई कैसे हवे कहिके? हैं? ले, मैं जात हूँ बाबू, एकर कना तई हनी पढ़ ले। ए लाओ। दे। त कैसे? त तोर दाई का बूता करथे? डोकरी दाई हे, दाई तो कब के मर गे हे। हाँ। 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 आए, जब से बोल। तोर दाई का बूता करथे? बढ़िया, बढ़िया हे नहीं? हाँ, बूता काम करथे दाई हे। हाँ, हाँ, हाँ। का करथे लेकिन पता नहीं है, लेकिन करथे जरूर। हाँ, तो देखत नहीं होबे का? हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। का? कतका बेर के रेंगे रहे हा? रेंगत, रेंगत आ। हाँ, हाँ। गाड़ी घोड़ा नहीं, पैदल, पैदल लेके आ गे। हाँ, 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 हाँ। हाँ। पैदल, पैदल आए हो? हाँ। हाँ, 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 हाँ। अउ सब बढ़िया है ना? हाँ, लइका वो आही ना, बहुत जल्दी आही। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अभी दूसरा महीना होत हे, हाँ। तीसरा का भी चांस है। हाँ, हाँ। लइका होही जल्दी है। काकर, तोर दाई के? ए, नहीं, बाई के हवे, बाई के होने वाला है। ए, का हम तोर दाई के? ए, नहीं, बाई के होही ना। हाँ। हाँ, बाई के होही। हाँ, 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 हाँ। आ गया, आ गया। भैया। अरे। कहाँ पर हो भैया? खुशी रह बहिनी, खुशी रह, कुशल मंगल रह। कोन कोन आए हे वो? मैं वो जो, हाँ, तो भैरा भाटो। अच्छा, दमांद भाई आहे। हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। अउ सब बढ़िया बहिनी? सब बने, बने भैया। वो का बोलथे, धान हे ना, मिसा कुटा गिस हे। Yes, yes. मैं सोचे हूँ कि भैया मन घर ले घूम के आ जात हूँ। वाह, अति उत्तम, अति आनंद। जा, रांधे कर दे, काहे ओकरो से मुलाकात कर, जा। Yes, yes. दवाई ले लो जी, मैं हूँ बैगा गुनिया, बहिनी दवाई ले। सुते रह। ओए, ओए। यस। ए, जोहार ले, जोहार ले। अरे, यहाँ भी कपार हाथ कड़ा पकड़ो। अरे, मोर दादा, जोहार ले। अच्छा। हाँ, क्या यार, तुम एकदम ठीक ठाक नहीं है। हाँ, ठीक है। हाँ, बस, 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 ज्यादा नहीं। अरे, ठीक ही नहीं सामान सट्टा मन। ठीक है, ठीक है। तो नहीं, तुम नहीं मारेगा, उसने नहीं मारेगा, उसने नहीं मारेगा। त अउ धान पान बेचा गे? बेचे बर गे रहेंव। अरे, अति उत्तम, अति आनंद। बेचे नहीं लेकिन। मोला मारबे? मोला मारबे के? अरे, भैया, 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 कैसे करथा भैया? कैसे करथा भैया तुमन? अरे, काला बता, एला ऐसे ऐसे कर। अरे। अरे, कैसे करथा जी, ना, उतना नहीं करे, करे जाने। हैं? मैं ला आपके पान ऐसे सब बोलते हैं, ऐसे करे हम। अब देख। अरे बतात हे जी, मोला बतात हे भैया। हाँ, का होगा बता ना। का होगा बोल। बस, बस। भगवान मिली। तो ओती जाओ, तो ओती जाओ। हाँ। ओती जाओ। ठीक, मैं जाओ। ओती जाओ। तो ओती जाओ। क्या मोर डोकरा है ना, दमांद पाए, माँ कसम। ऐसने डौकी मोर मत मिले। धन्यवाद, ऐसने डौकी मत मिले। तो चलिए, कैसा लगा वीडियो? अगर वीडियो अच्छा लगा होगा तो प्लीज़ लाइक कीजिएगा, और चैनल पर नए हैं तो चैनल को ज़रूर सब्सक्राइब कीजिए। चलो, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए बाय बाय।